कारे 90 दिनों की मम्मी का हो कैसन कपारों पर लटका के बैठे बाड़ी का भइल का बताई हो का भइल बतेबी सुना सुनावा। सजवे से बाथा ता का पहाड़ यह बाला मुआ ये दुखबा अच्छा तो बतावे चाहिए ना। सजवे से बाथा ता का पहाड़ यह बाला मुआ खाए के मन करे अचार यह बाला मुआ अचार यह बाला मुआ सजवे से बाथा ता का पहाड़ यह बाला मुआ अच्छा ही बताओ का तोर कपार बढ़ता था कि नखरा करके बैठल है। देखा ढेर बोला मत हमार कपार सच्ची में बथता ते बहुत नखरा करे हमें तो ना लगा था तोर कपार बढ़ता था। ढेर मत बोला झूठ ना बोलत है सुन सुनाबो नखरा करेलू तू हजार सामर गोरिया नखरा करेलू तू हजार सामर गोरिया नखरा करेलू तू हजार सामर गोरिया नखरा करेलू तू हजार